एक मर्दाना, तीसरा खड़दू कान्ना। वो आड़े सै कोनी, आड़े तो भले घरां की मेरी माता बहनें और पूजनीय विद्वान पिता तुल्य बुजुर्ग हैं, तो चलता रहेगा। कोई गलती हो जाए तो माफ भी कर दियो ताऊ, इंसान पर गलती होवे है। जब भैंस ने नू बेरा पाट ज्या न भैंस ने, तेरा 70 रुपये किलो दूध बिके है, तो वो अपने ती दूध देवे कोनी, होटल पर दूध दे। तो इंसान गलतियों का पुतला, फिर भी कोई आपके अपने लाडले वीआईपी कलाकार महाशय जी अमित चौधरी की टीम पर गलती हो जाए तो गुरुजी श्री राधे राधे बतांदे रहियो, क्योंकि थी पंडित जी ने तीन साहब फेरे करवा की, नो बोल्या, "ओम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा।" हो गए फेरे, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। म्हारे चौधरी नु बोल्या, "दादा, या दुनिया रुक्के मारे, फेरे सात बताए, म्हारे तीनां में ये क्यों पूरे कर दिए?" पंडित जी स्याणा था ताई, नु बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं सारी रात चक्री कटा लियो।" भाई, तीन फेरा में वचनां ए पे डट जा है धर्म पे, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लो। तो ये धर्म का गाणा चल रहा है। धर्म के गाणे में देखिए, हमारे दिन रात जो सेवा करने वाले वाजी पुलिस अधिकारी, पुलिस प्रशासन भी आया है। राम राम साहब, राम राम कलाकारों की ओर ते। आप तो सेवक हो, दिन रात ड्यूटी लगाते हैं, क्योंकि नू कहा करे ताई, बीर बाणिया पुलिस ड्राइवर, जज साहब न्यायाधीश हैं, ये तो न्याय करने वाले। और दिखला जा, तो हम भजन में कर दें, बाबा दर्श दिखा जा। तो सामाजिक, ऐतिहासिक, पढ़े लिखे हैं, बड़ा साफ सुथरा कार्यक्रम, जो कि नू कहा करे ना, जो परिवार बैठ की सुने उसे भजन। ताई थारले भी गीत सुनावांगे, वो चरखले आली, तेरा चरखा बोलो ओम नाम। मेरी माता बहनें बहुत सुने हैं, श्याम बाबा की फरमाइश आई है। और ताऊ की भी एक फरमाइश थी, ताऊ इतिहास बाद में देखांगे, एक बार सभी का नंबर का एक परमानेंट। तेल चमेली से तू नहा ले, चाहे लगा ले सेंट, जगत में कोई ना परमानेंट। ताई काशी घूमो, काशी घूमो, मथुरा घूमो, घूमो दिल्ली कैंट, अर मन में नाम सिया राम का राखो, धोती बांधो चाहे पैंट, जगत में कोई ना परमानेंट। आणा जाणा लग्या दुनिया में, गुरुजी, यो मेला मेली का है। आणा जाणा ताई लग्या दुनिया में, यो जगत है रेस्टोरेंट। अर कुछ दिन पाछे पाट चलेंगे सभी के तंबू टेंट, जगत में कोई ना परमानेंट। राष्ट्रपति हो, राष्ट्रपति हो, चाहे कर्नल जनरल, चाहे हो लेफ्टिनेंट, अरे ताई ये काल सभी को खा जाएगा, ये लेडीज हो चाहे जेंट्स। सच्ची सरकार कौन सी है? सूर्य कवि दादा ने बताई के मात पिता की सेवा कर दे। ओहो, हे ताई सेवा करया करो, सरु वाली गऊ काढ़या करो, गऊ की रोटी, गऊ माता की। ईब काढ़ती कोनी। पहलड़ी रोटी जो गऊ की काढ़या करदे न ताऊ, वा गऊ वाली रोटी घर आला ने दे दे हैं। घर आला गऊ बरगा सूधा हो जा है। आखिरी रोटी जो कुत्ता की काढ़या करदे समाज में, वा कुत्ता आली रोटी ये मेरी खुद माँ ही खा जा है। फिर चुगली कर रहे हैं, गिंदोड़ी का के बालक होया है। वा नू कहेगी, "ए उसके लड़की होई से," नू कहेगी, "कति भाठो आन पड़ो।" तो मैं हास्य कलाकार हूँ, ताई हंसना चाहिए साहब। हंसने के लिए मेरा मुंह स्पेशल चुटकले बरगा है। जो हरियाणा में टोटके बनाए हैं, चुटकले हैं, तो 2-2 मिनट मुझे देते हैं महाशय जी। अपनी टीम अड्डा मना होगा ना, वो भी नू गाओगा, ये रनन नर नारी नारी। ताई बुरा जमाना होगा। देख इस लाडली ने बताई कोमल ने, 12 साल की दादी नानी बन जाएगी, वो किसे की न वो कोई बुझा ले जाएगा। खबर पावेंगी अखबार में, अखबार में भी खबर नू पावेगी के पत्नी ने पति को काट डाला। कल पति सुत्या मिल्या तो उसकी टांगा ने काटूंगी। तीसरी खबर पावेगी, कल पत्नी पति के चार टुकड़े करके ड्रम में घालूंगी। एक विद्वान था, आप बरगा ताऊ, पढ़े था, अर एकदम तै खड़े हो के नू बोला, ताई, अगर मैं भारत का राष्ट्रपति होता, अगर मैं भारत का राष्ट्रपति होता, देश की तकदीर बदल देता। उसकी बहू रोटी पोवत आई, नू बोली, क्यों बांग मारे है, नीचे तै पजामा पाट रहा, यो बदल ले नै। तो आड़े रागनी में कई दादा ने के सुख थोड़े दुख घणे जगत में, तो अलग अलग पसंद है। कोई नू चाहवे डांस हो जा, कोई नू चाहवे रागनी ऐतिहासिक हो जा, अर एक ताई नू कहवे जाणू श्याम के भजन हो जा। तो अलग अलग फरमाइश बनाई है। आप गाम राम है, सुनने वाले तुम म्हारे भगवान हो। कमेटी ताई वोट दिए विकास होगा, विकास करूंगा, विकास होगा, ताई वोट देना। इब ताई अनपढ़ थी, उसने नू ना बेरा जो मंदिर में काम बने उसने विकास कहे हैं, गली पक्की होवे है बहन जी उसने विकास कहे। बेचारी अनपढ़ थी मेरे बरगी। नू बोली, के कह सै भाई, समझ में कोनी आई। वो नू बोल्या, ताई वोट देना विकास होगा, विकास करूंगा। ताई ने जवाब दिया ठोक के, नू बोली, ना रे भाई, तू पाछली बार भी झूठ बोले था, नू कह था विकास होगा, विकास होगा। इब के म्हारे रामफल के पिंकी होई सै, विकास कोनी होयो। तो अनपढ़ता थी साहब पहले ताऊ, तो अब तो पढ़्या लिख्या है, मोबाइल है ताई, एक बार मोबाइल में बोल दो छम्मा तिवारी की रागनी, लट देनी ही आ जाएगी। तो आइए अगले।